Assalamualaikum viewers, welcome to तुहंद भी एक लट सान यूट्यूब चैनल मज यथ ना कश्मीर डेलिकेसीज। आज बनाओ इस गाड़ तो टमाटर यमिच रेसिपी बह तुह शेयर कर। रेसिपी स्टार्ट करने ब्रोट अगर तुम सान चैनल पे नई छो चैनल कर सब्सक्राइब, वीडियो कर लाइक तो शेयर बी पन फीडबैक। अथी सत करो अजुक वीडियो स्टार्ट बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रेसिपी बनाने खतर तम गाड़ निम तुम हेकि वुचित तम असल पे साफ कर छलित थमित। तुम हेकि वुचित ये बान अथ त्रो गाड़ पीसेस कर थमित। बी करोस में नून 1 चमच ऐड, लेदर तह करोस अत 1 चमच ऐड, बी करोस अत 2 चमच ऐड, पेस्ट करोस अमुक ऐड, रलाओ असल पे। अस कर असल पे मिक्स वो थवन 10 to 15 मिनटन मैरिनेशन खतर। तुम हेकि वुचित यपर जोल अस चूल तह अत पे थो बान बिस्मिल्लाह। अत मज त्रो तेल बिस्मिल्लाह। तुम हेकि वुचित तेल गो गरम अत मज त्रो गाड़ करो फ्राई बिस्मिल्लाह। तुम हेकि वुचित गाड़ गसान फ्राई तो फिर बे साइड। तुम हेकि वुचित ये गाड़ गई असल पे फ्राई। अस कड़ो तेल मज नबर। तुम हेकि वुचित गाड़ कर सारे फ्राई। तुम हेकि वुचित ये नीव तेल एक्स्ट्रा ऑयल नबर। अत मज त्रो यह मसाल बड़ल, दालचीन, सब्ज ٲल बी रोंग तो मरच करो हल्का फ्राई। ज़ूर बिस्मिल्लाह तो करो मसाल असल पे हल्का फ्राई। हल्का फ्राई करने बाद त्रो अत मज गंड गड निगमुत कर। वुचित गंड गई ये फ्राई। वो त्रो मज टमाटर ये गई पेस्ट बन थोमुत बिस्मिल्लाह। करो असल पे फ्राई। तुम हेकि ये वुचित टमाटर फ्राई गसान। अत मज त्रो मरचांगन 3 चमच बिस्मिल्लाह। रलावन असल पे। वो त्रो अत मज रुहन पेस्ट 2 चमच। वो त्रो अत मज लेदर 1 चमच। लेदर त्रो इसलिए कम क्या मैरिनेशन मज ऑलरेडी लेदर ऐड कर्म। वो त्रो अत बदन पाउडर 1 चमच। बी त्रो अत मज अदरक पाउडर 1 चमच। रलाओ असल पे। बी त्रो अत मज नून 1 चमच। तुम हेकि वुचित टमाटर तो मसाल गई असल पे फ्राई। यमो दु तेल तो वापस। अत मज त्रो रस बिस्मिल्लाह। रलावन असल पे। रस मकलो अस त्रित अत मज त्रो गाड़ फ्राई कर थमित। गाड़ मकल अत मज त्रित तुम हेकि वुचित। बी त्रोस नून बे 1 चमच। बी त्रोस सब्ज दानवल। तुम हेकि वुचित वो करो वेट तन सन रेसिपी तैयार गस। वुचित यमिच ग्रेवी तह रिड्यूस गमज सन रेसिपी बिल्कुल तैयार। वालो अम पे बोन बिस्मिल्लाह। बत सर्व बिस्मिल्लाह।
اگر تۄہہِ سٲنۍ أزِچ ریسِپی پسنٛد آسیو آمٕژ چینل کٔرۍزیو سبسکرایب ویٖڈیو کٔرۍزیو لایک تہٕ شیر بیٚیہِ دِژیو پنُن فیٖڈبیک أتھی سۭتۍ کرو أسۍ أزیُک ویٖڈیو اینڈ اللہ حافظ.